तो प्रेमसुख जी, कवि लोग कह्यो है। अच्छा। के बातां संदा मामला दरिया मां संदा फेर, नदियां बेवे उतावळी न घर हर फौजां घेर। घर हर फौजां घेर, दही एक चामकी, गिर्द मिर्द हो जाय तो दवाई फिरे राजा राम की। बात में हुंकारो, फौज में नगारो, तीखो हुंकारो दियां जावो और जोधपुर तोल री 7.25 किलो मिठाई ली आई जावो। सार बाबा सार, पल मां नहीं लिगार, दुबळा 100 घोड़ा, माता 100 टार, तो बिसू बात रही जे विचार। कई नर सूता, कई नर जागे, कई नरां री पागड़ियां ढोलियां रे पागे, जागतोड़ा ले लेन भागे, तो बातां रा धोरा इमी लागे। नव में लियो नारियो, 13 रो चारो चारियो, बेच दी नाक री बाळी, तोई बंधी रेगी पाळी री पाळी। जणा कह्यो भाई पाळी चालसी, झक मारसी, सिरे ऊंचासी भारो, के जे 25 रुपया पूंछड़े रे बांधे, तोई घर नी छोड़ूं थारो। ज्यूं ज्यूं जावे रांगे, तो बिना पुणी दो दो धामे। तो प्रेमसुख जी, उण समाजोग रे मायने कवि लोग कह्यो, सियाळे खाटू भली रे उनाळे अजमेर, नागाणो नित रो भलो रे बरसाळे बीकानेर। तो बीकानेर ने बरसाळे रे मायने ऊंचो कीकर मानियो? अच्छा। अर अड़ी बीकानेर रे मायने काई चीजां वे प्रेमसुख जी? अच्छा। कवि लोग कह्यो, खुपर ही जाणू खोपरा रे बीज ही जाणू हीरा, के बीकाणा थारा देश में पछे मीठी चीज मतीरा। अरे सा। लाटा गांठा काढणा सरप गावां रो खाण, तुरती कार नरबंका पछे जाखोड़ा ही जोधाण। ढीली पेरे धोतियां ने यमळा राळे पेच, लंबल तमाखू अटल राखे, पछे रंग है मालाणी देश। देश। जणा अलग अलग एरिया रा कवि लोग बखाण करिया प्रेमसुख जी। अरे सा। और कह्यो, झरणे झरणे केतकी रे टूके टूके झाड़, आबू री सीम देखता पछे और नहीं आवे दाय। अरे सा। घर ढांगी आलम धणी रे पड़गड़ लूणी पास, के लिखिया जाने लादसी पछे राण धड़े रेवास। अरे सा। तो जिण समय रे मायने कवि लोग प्रेमसुख जी कह्यो। अच्छा। के भाई कित्ती चीजां तो मतलब घर रे नेड़ी होणी चाहिए। अच्छा। और कित्ती चीजां घरूं अळगी होणी चाहिए। अरे सा। जणा कवि कह्यो के ठग चुगल ने चोरटो सगो जवाई धीव। इतरा तो अळगा भला र सांसो नी पावे जीव। अरे सा। कवि कह्यो भाई, एड़ा मिनख घरूं अळगा हकरा वे नी। हाँ, तो कोई प्रकार लड़ाई झगड़ो कळे वे को नी है। ठग कने काम रो कोनी। हाँ सा। चुगल कने काम रो नी, चोर कने काम रो नी। हाँ सा। हगाई के भाई पांच को अळगा वे तो कणी कणी आवे जणा मारो मान बढ़िया रेवे। हाँ सा। अर दिन उगी कोनी हगी राम राम। हाँ सा। दिन उगी कोनी हगी राम राम, 5-7 दिन राम राम करे पछे के थाने भली ऊंचा मेल दो। रोजीना रा रामा सामा ही पड़दा खावे को नी है। क्यों पड़दा नी खावे? के अळगा रा उरबा हुया करे प्रेमसुख जी। अच्छा। अर अळगो आवे जणा मिनख री कदर कायदो रिया करे। अच्छा। कवि लोग कह्यो, 5 कोस रो आणो जाणो, 10 कोस रो घी गलाणो। अच्छा। अरे 20 कोस आळो है माथा रो मोड़, तो घर जवाई है गिंडकड़ी ठोड़। अरे सा। अळगा रा बूढ़िया कह्यो प्रेमसुख जी उरबा हुया करे। अच्छा। अळगो आवे जणा मिनख री कदर हुया करे। अच्छा। धीव केवे बेटी ने, बेटी पांच को अळगी परणोड़ी वे तो ठीक रे। अच्छा। हाँ, कने नेड़ी वेर घर में भेळा पड़िया बाणी खड़बड़े। अरे सा। थोड़ी कोई बोली चाली वेर के खट दौड़ न आवे के मने हऊ यूं कह दियो न होरो यूं कह दियो। हाँ। तो प्रेमसुख जी, कवि लोग कह्यो भाई बेटी पांच को अळगी परणोड़ी वे तो ठीक रेवे। हाँ सा। अर कने वे तो भेळा पड़िया बाणी खड़बड़े। अर घड़ी घड़ी मान माईता ने कहे माईता ने दुख हो जा। हाँ सा। अब आजकल तो जे अळगी वो नेड़ी वो, हमें तो फोन बापर का जको घर में काई बात वे जको मिनट मिनट रा समाचार हारे रा पीर में, पीर रा हारे में। हाँ सा, एक अरे हालांकि समझदार और बुद्धिमान जको स्त्री बींदणी वे नी, जको कदी हारे री बात पीर में, पीर री बात हारे में नी करिया करे। अरे सा। अर जड़ तक नहीं करे नी, तो जड़ तक प्रेमसुख जी आपस में भाई गनायतां रे कोई प्रकार रो खटरास पड़े को नी है। इणे वास्ते कवि लिखियो, ठग चुगल ने चोरटो सगो जवाई धीव, इतरा तो अळगा भला राजा सांसो नी पावे जीव। अरे सा। तो जणा कह्यो सा, नेड़ी कित्ती चीजां होणी चाहिए? हाँ सा। के नेड़ी चीजां ए होणी चाहिए के ठाकुर द्वारा पंडिता खेत पूत पिरवार। अरे सा। अरे इतरा तो राजा नेड़ा भलारा, अनु काम पड़े 100 बार। अरे सा। ए नेड़ा होणा चाहिए, अनु 100 बार काम पड़तो ही रेवे। हाँ सा। तो आज सरोता ने एड़ी वार्ता सुणावां प्रेमसुख जी। हाँ सा। और जैसी आपां सुणी भाई, देखो शास्त्र पुराण और उपनिषद व्याकरण लंबा चौड़ो ज्ञान है आपणो सनातन धर्म में। अरे सा। और सनातन रे ज्ञान रो कोई पार ही है को नी। पण आपणे जैसी सुणियोड़ी है, जड़ तक भाई आपां ने नॉलेज है। अरे सा। उड़ तक आपां बात सुणावां के भाई सराध है जको कठूं चलू हुया। हाँ सा। और कीकर सराध चलू हुया। अरे सा। 16 दिन रो कांई महत्व है, इन वास्ते 16 सराध है। अरे सा। और सराध है जको करणा रे बजे मतलब कितो फल प्राप्त हुया करे। अरे सा। और संसार रे मायने बहुत बड़ा बड़ा ऋषि मुनि, अरे सा, और बड़ा बड़ा देवता हुया प्रेमसुख जी। हाँ सा। वे भी श्राद्ध करिया। अरे सा। और श्राद्ध करने से घर रे मायने कांई है कि आपां श्राद्ध ने कहा भाई पितृ मेला, पितरां रा श्राद्ध करणा। अरे सा। तो पितरां रा श्राद्ध करने रे वजह वो श्राद्ध रो भाग है जो पितरां ने मिले, उणूं पितृ है जको बहुत ही खुश हुवे। और पितृ बहुत खुश हुवे जणा उण घर रे माथे दई देवता री भी कृपा हुवे। अरे सा। और दई देवता री कृपा हुवे जणा पछे उण घर रे मायने कोई बात री कमी रेवे को। अरे सा। तो जिण समय रे मायने शिव पुराण रे मायने एक एड़ी स्टोरी बतावे प्रेमसुख जी। अरे सा। के सात कोई ऋषि कुमार हा। हाँ सा। और जंगल रे मायने घूमता फिरता वांरे मायने चार एक प्रकृति रा हा, तीन एक प्रकृति रा हा। अरे सा। और जंगल रे मायने वांरे हाथों एक पाप हो गयो है। पाप हुयो बड़ो भारी और प्रेमसुख जी, ने को गो हत्या होगी। हाँ सा। गो हत्या हुई जणा उण गो हत्या रे पाप ऊं आपने को बे सातूं ई भाई है जको पाप रे मांय डूब गया है। आ पाप रे मायने डूबिया आपने को और मृत्यु हुई। हाँ सा। और भगवान रे द्वारे बे जीव पहुंचिया। हाँ सा। तो भगवान श्री कृष्ण जी कह्यो प्रेमसुख जी, बाकी पाप है जको हगळा माफ हो जावे। अरे सा। पण कई पाप एड़ा है संसार रे मायने जकां रो छुटकारो ही है को नी। छुटकारो कीकर नी है? भगवान केवे कि भाई वो इंसान कांई ठा दुनिया री नजर रे मायने तो पाक साफ हो जावे। मिनखां रे मायने बैठो जेड़ो हो जावे। अरे सा। पण भगवान कह्यो भाई म्हारे घर रे मायने उण अपराधी जीव ने जगह मिले को नी है। तो शास्त्र रे मायने आ बात भगवान श्री कृष्ण जी बताई दुर्योधन ने। हाँ सा। किण जगह बताई प्रेमसुख जी कि जिण टेम रे मायने पांडु तो हा विराट नगर रे मायने। हाँ सा। कौरव हथनापुर रे मायने। हाँ सा। और पहला आने जलाने री करने री घणी कोशिश करी। हाँ सा। और तो ही पांडु जलिया को नी है। पांडु नी जलिया करिया काज भी आ रे आप 12 बरस बन भोग, 13वों अज्ञात भी काट लियो। अरे सा। तो ही केरू राज नी लौटयो, जणा कियो भाई हमें तो युद्ध करनो पड़ी। अरे सा। भगवान श्री कृष्ण जी होच्यो रे भाई कुछ भी वे जिते तो भाई गिरे ने टाळ नी। हाँ सा। अर पछे टाळियोड़ी नी टळे जणा तो पछे भाई आखिर होण जोग तो हुया रेवे। अरे सा। और होण जोग वे जको प्रेमसुख जी टळे को नी है। कवि कह्यो, होतब हाथी चाढ़ दे, होतब फेर दे पाळो, होतब न्याय डुबोई दे, कोई नंदी गिणे न कोई नाळो। अरे सा। होतब जोग आ जावे नी, तो प्रेमसुख जी वो होण जोग है जको बड़ा बड़ा अवतारी हुया बांरो टळियो को नी है। भगवान श्री कृष्ण जी शांति दूत बण परा पांडवां री पक्ष सूं और केरव राजीपो करने वास्ते गया। अच्छा। और जान भरी सभा रे मायने पूरी केरवां री सभा बैठी। अरे सा। उण सभा में शांति दूत बण परान जाय प्रेमसुख जी दुर्योधन ने हमजायो। अच्छा। के दुर्योधन, युधिष्ठिर आ बात की है कि भाई मने पूरो राज जोईजे को नी है। म्हाने पांचू भाइयां ने पेट पालण ने वास्ते सिर्फ पांच गांव दे दो। अच्छा। अर बा पांच गांव में म्हारी जीविका चलाई लेवां, पेट भरी कर लेवां। अच्छा। अर ओ राज हगळो है जको थे थारो राखो। अच्छा। पांच गांव रो कयो तो आपणे को दुर्योधन तड़क अर बोलियो कि कृष्ण ने बंदी बणाई लो। अच्छा। अर ओ तो बात करे है पांच गांव री। अच्छा। अर मैं हुई रो नोक टिके नी, जितो ही राज मांग्योड़ो दूं को नी। राज तो युद्ध मिले, राज तलवारूं मिले, और राज ने खून सींचे नी जणा राज रिया करे। अच्छा। राज कोई बातां करियो थोड़ी मिले। अच्छा। अर मांग्योड़ो राज थोड़ी मिले, मिठाई थोड़ी है जो मांग्योड़ी मिल जावे। इणे वास्ते भाई मांग्योड़ी तो भीख भी नी मिले संसार में, मिठाई तो घणी बात है। अरे सा। और दुर्योधन ने रीस आई जणा कृष्ण भगवान कियो रे दुर्योधन रुक। अरे सा। आ तू बहुत बड़ी गलती करे है। आ गलती थारी जिंदगी री हैंग बहुत बड़ी भूल साबित वेला। हाँ सा। और आज तो तने राज मद रे मायने है, तने ज्ञान नी हुवे, पण जिण टेम रे मायने थारो आखिरी टेम आवेला नी, अरे सा। उण टेम रे मायने थने इण बात रो जरूर आभास वेला कि अगर उण दिन करसन जी आया अर मैं राजीपो कर लेतो, अरे सा। अर कळे ने बुझाई देतो, तो इतो बड़ो भारी नरसंहार वेतो को नी। भगवान कृष्ण कयो, मैं आवणे वाळी समय ने भूत भविष्य वर्तमान तीनूं काळ ने जाणूं, आवणे वाळी समय मने दीखे थारी जिंदगी रे मायने बड़ी भयंकर ने बड़ी संकट लेन आ री है। हाँ सा। अर इण वास्ते थे टेम माथे संभळ जावो और मारो कहणो मान लो। हाँ सा। अर कळे रे मायने घणो फायदो है को नी। देख दुर्योधन, भगवान कृष्ण हमजायो प्रेमसुख जी। अरे सा। और कयो देख मैं तने बताऊं। हाँ सा। बाकी पाप है जको माफ हो जावे। हाँ सा। पण कई पाप एड़ा दुनिया रे मायने जको भगवान कृष्ण दुर्योधन ने कयो माफ वे को नी है। किया किया? हाँ सा। के दान उदकण। अरे सा। या तो जबान हूँ घोषणा करणी नी। अरे। जबान रे बूढ़िया बडेरा कयो छळावो नी लगावणो। अरे सा। अर आपां कोई भी कन्यादान में वो, अरे सा। बहन बेटी ने वो, जाचक ने वो, गौशाला में वो, चाहे कोई भी जगह वो, हाँ सा। जबान ऊपर कह दां कि भैया फलाणी चीज करां म्हां। हाँ सा। और भाखणे रे बाद में प्रेमसुख जी जद तक वो बितो दान आपणे घर मूं नी निकळी, अरे सा। जिते वो नुकसान ही नुकसान करी। अरे सा। या तो कवि लोग और बूढ़िया बडेरा कृष्ण भगवान कियो, या तो जबान हूँ घोषणा करणी नी, दान उदकणो नी। जे दान उदकी जावे तो वो फटाफट 10-20 दिन, महीनो 2 महीना रे मांई मांई कर देणो। अरे सा। ज्यादा लंबे टाइम तक वो घर रे मायने उदकियोड़ो रियोड़ो वो काम रो को नी है। आपां नी कां घर में कोई कुदाणो आयगो। हाँ सा। दाणो कठी उड़न थोड़ी आवे। इण प्रकार ही आदमी भूलवश कोई घोषणा कर दे और पछे भूल जावे। अरे सा। भूल जावे प्रेमसुख जी, जणा जद तक बिण समस्या रो समाधान नी करे जिते उणने निदान मिले को नी है। जद तक वो धर्म पुण्य जिको जबान हूँ भाख्योड़ो को घर में नी निकळी नी, जिते घर में ऊंधी ऊंधी पड़ी हमी नी पड़े। अच्छा। तो भगवान कृष्ण कयो, देख दुर्योधन, आ दान उदग्योड़ो है। अरे सा। थारो पिता तो कयो कि मैं आंधो हूँ, राज कर नी सकूँ, मारो छोटो भाई पांडु है। हाँ। और इने राज देवां, आपरे हाथों भाई राज दियो है। अरे। तो इणे वास्ते कयो, देख भाई, थारो पिता तो आंखी वांधा, राज करने लायक नी यार, छोटे भाई ने हाथों राज दियो। अरे सा। और अब दियोड़ो थे पाछो लेणे री, उदग्योड़ो है, लेणे री कोशिश करोला नी, वो सिनाटियो मेल दे। अरे सा। दान उदग्योड़ो पाछो घरे में राख्योड़ो वो पचे को नी है। दान उदगण दहू देण, बे तो ही कोई रे आग पलीतो कर दे। ढाणी जलाई दे, पचवो जलाई दे, बाड़ बाळ दे, बिण मांयने किता जीव बळे। वो पाप है जको कृष्ण भगवान कियो दुर्योधन, कदी शास्त्र में माफ वे को। प्रेमसुख जी। हाँ सा। जणा कयो दान उदकण दहू देण रण भंजन, रण भंजन किने के अपणे बडेरा जो जमी गोचर कर दी। अरे सा। और बिणे मायने गोचर रे मायने बूढ़िया कदी बहता निकलता नी तो बीमूं बारे निकल पगरिया झटकता कटे री रेत रह जे जको गोचर री कदी कबाड़ी माल जाला। अरे सा। क्यों बा भूमि उदक्योड़ी गायां रे वास्ते, बिणे खने खेत वेर हर सालिणो होचे कि मैं एक एक पाल्ट, एक एक पाल्ट खेत में भेळूं। अरे सा। तो उण एक दो पाल्टूं बडेरा कियो कदी कोठा किनारा भरीजे को नी है। हाँ मी धान निपजतो वे ही हलो जिकनो खेत में कम ही वे ही प्रेमसुख जी, पण हलो नी निपजे। हाँ सा। और एड़ी नीति आला रे घणो ज्यादा हलो फायदो ही वे को नी है। जो गौचर री पाळ ने भांगे वो सबसे मोटो पाप है। अरे सा। दान उदगण दहू देण रण भंजन गौ मार, भगवान के भाई हाथों गौ हत्या हो जावे। अरे सा। तो दुनिया में तो काई ठा वो पूंछड़ो घाल गळे में गंगा जी जाई परो और मिनखां में बैठो जेड़ो हो जावे। अरे सा। पण मारे घरे बिने जगह है को नी। ए पांच पाप शास्त्र रे मायने कृष्ण भगवान कियो दुर्योधन ने के माफ नी वे। अरे सा। इतो ज्ञान देते हुए भी वो नी समझियो, जणा बिनो निर्णय कितो खतरनाक निकलियो महाभारत रो। अरे। और 100 रा 100 भाई केरू हा जेको महाभारत में मारिया गया। अरे सा। राजा धृतराष्ट्र पुत्र लारे पाणी देवणियो रियो को नी है। इणा वास्ते कृष्ण भगवान कियो भाई पांच पाप माफ नी हुए, बाकी लारो तो प्रायश्चित भी है, आं पापां रो तो कोई प्रायश्चित ही है को नी। दान उदगण दहु देण रण भंजन गौ मार, इतरा गुना नी बख्शूं दुर्योधन राजकुमार। अरे सा। तो अपणे चैनल सब श्रोता ने बीच में एक छोटी बात बतावां। अरे सा। आज है दोस्तों 29 सितंबर। अरे सा। और आज रे दिन महाकवि चंद्रवरदाई जो संसार रे मायने राव जी हुया। अरे सा। पृथ्वीराज चौहान रे साथ रे मायने। अरे सा। और बादशाह शाहबुद्दीन गोरी। अरे। पृथ्वीराज ने सन 1192-93 रो तेराइन युद्ध हुयो। अरे सा। और कपट ऊं रात रा पृथ्वीराज री हुती सेना माथे अटैक कर पृथ्वीराज ने बंदी बणान लेन जाता रिया गजनी। अरे सा। और लारूं कवि चंद्रवरदाई ने ठा पड़ी, क्योंकि बाल सखा हा पृथ्वीराज और चंद्रवरदाई। अरे सा। और लारे जाई परो बादशाह शाहबुद्दीन ने पृथ्वीराज रे हाथां खत्म कराई। अरे सा। और बदलो लियो और आज भी बांरी दोनां री समाधियां है बठे गजनी रे मायने। अरे सा। कवि चंद्रवरदाई री और पृथ्वीराज चौहान री। दोस्तों, तो ऐसे महान कवि के चरणों में हमारा बार बार नमस्कार है। अरे सा। क्योंकि आज महाकवि चंद्रवरदाई जी री जयंती है। अरे सा, अरे सा, वाह राव जी, वाह। तो प्रेमसुख जी, अर कृष्ण भगवान कियो भाई ये पांच पाप माफ है को नी है। तो बे सातों ही जीव है जिको भयंकर अपराध गो हत्या ऊं ग्रसित होगा। अरे सा। बाद में भगवान बांने अनेकों अनेक खतरनाक पक्षियां री जूणी मिली। अरे सा। खतरनाक खतरनाक पक्षी में जूणी है। हाँ सा। और खतरनाक ऊं खतरनाक आपणे को पशु जूणी है। अरे सा। कई जूणियां में बे जीव भटकता रिया, पण बां जीवां ने शांति मिली को नी है। नी मिली जणा आखिर में बांरी आत्मावां है जकी भटकती री। अरे सा। और बे आत्मावां है जको बांरे पूर्वजां लारे परिवार में अच्छा सपूत जन्मिया। अरे सा। और वांने बड़ा बड़ा ऋषि मुनियां रे द्वारा बांरी बा आत्मा है जको वांने दिखी। अरे सा। और कियो भाई आंरो इतनी भयंकर पाप जूणी वांरो लारो कीकर छूटे? अरे सा। जणा कियो भाई आंरा तर्पण करो। हाँ सा। श्राद्ध करो। हाँ सा। श्राद्ध करणा ऊं कांई है कि आं जीवां रो कल्याण मोक्ष हो जाए। अरे सा। और एक मुखी श्राद्ध करणा जरूरी है। अरे सा। श्राद्ध ही अलग अलग कई प्रकार रा हुया करे। हाँ सा। जणा बतावे के बांरा जो भी कुटुंब परिवार हा, हाँ सा। और बां जीवां रा एक मुखी श्राद्ध कराया। अरे सा। लारे धर्म है, पुण्य है, लेण है, देण है, उण पाप रो प्रायश्चित करियो। अरे सा। कि वे तो जीवता जीवता जिंदगी करां पाप रो प्रायश्चित, वही प्रायश्चित है, मरिया पछे कांई है। हाँ सा। जणा जो जो ऋषि मुनि और शास्त्र पुराण में विधि बताई, बा विधि करी, जणा प्रेमसुख जी बां जीवां रो कल्याण हुयो। हाँ सा। तो सबसे पहला श्राद्ध ई दुनिया रे मायने कुण करिया? हाँ सा। तो श्राद्ध री प्रक्रिया बतावे कि भाई जो बहुत बड़ा अत्रेय जो ऋषि हा। हाँ सा। अत्रेय ऋषि री धर्मपत्नी ही माता अनुसैया। हाँ सा। माता अनुसैया रे आपरे पति दत्तात्रेय ऋषि रे द्वारा प्रेमसुख जी तीन पुत्र हा। हाँ सा। माता अनुसैया जी सती रे। हाँ सा। तीन पुत्र क्यों हा के तीनों ही देवता आंरी परीक्षा लेवणे वास्ते गया। हाँ सा। ब्रह्मा, विष्णु और महादेव। हाँ सा। क्योंकि नारद जी रो तो ठा कोई काम हो। हाँ सा। अठी लेर ने बिठाई देता, अठी लेर ने बिठाई देता, ब्रह्मा, विष्णु, महादेव री तीनां री राणियां एक दिन बैठी हथायां करती ही र कह्यो के भाई हां जको तो पतिव्रता आपां हीज हां। हाँ सा। क्यों अपणे तीनां रा पति जे दुनिया रे मायने मेन कार्य करता, ब्रह्मा, विष्णु और महादेव। हाँ सा। ब्रह्मा जी सृष्टि रचावे, विष्णु भगवान पालन पोषण करे, शंकर भगवान सार मार करे। हाँ सा। तो अपणे तीनां रे पतियों तो कोई ऊंचो है कोई नी। जणा नारद जी बेदा फटकारो ठोक्यो, कह्यो थे सतियां होई को नी। सती तो एक अलग चीज ही है। अरे सा। कुण है के अनुसुईया सती है, बिना के थे कीं होई कोनी। अरे सा। जणा एक ही परीक्षा करने वास्ते पति खोळा में सिर रखियोड़ा हुता ने कई भयानक जीव न सर्प न पहाड़े कई बण परा डरावणो कोशिश करियो, पण बा शरीर ने एक तिला को पाछो नी करियो। अरे सा। आनी पति नींद रे मायने आंख खुल जाला। हाँ सा। ए आपरी कोशिश कर नारद जी गुप्त रिया ने तीन कई रूप कर कर डराई सती ने। अच्छा। पण बा एक तिल विचलित नी हुई। अच्छा। जणा ए तीनी पाछी आन के नारद जी के जी की बात तो सही है भाई, है तो पतिव्रता। अच्छा। और देखो पति नींद में हूता पण शरीर ने एक तिल आगो पाछो नी करियो, आनी पति री नींद खराब हो जाला। अच्छा। जणा ए हठ करन आपरा पतियां ने कियो, जाओ बीनो सत हरान आवो। अच्छा। तीनों ही देवता सत हरावणे वास्ते गया प्रेम जी। अच्छा। और पहला तो कियो म्हां पाड़ा मूं आया साधु भूखा, रोटी जीमा। अच्छा। रोटी बणाई जणा के के पूरा कपड़ा खोल, वस्त्रहीन वेन कने बैठ, हाथूं पूरे तो जीमा। अरे सा। आई सती पतिव्रता ही ने ठा पड़ गई के म्हारा पिरणिया साधु है को नी। ए बड़ा कोई ढोंगी है। अच्छा। बाकी एक स्त्री ने आ कुण कह सके कि तू थारा पूरा कपड़ा उतार, वस्त्रहीन वेन भोजन करा। अरे सा। जणा पति देव कनूं आज्ञा लीवी। अगर घरूं घरे एवड़ा साधु भूखा जावे तो गृहस्थी धर्म जातो रे। अरे सा। और गृहस्थी धर्म ने राखे प्रेम जी, वस्त्रहीन भोजन करावे तो पतिव्रता धर्म जातो रेवे। क्योंकि पतिव्रता स्त्री यानी पूर्णतः वस्त्रहीन आपरे पति रे सामने हो सके। अरे सा। पर पुरुष रे सामने आपरो अंग दिखावते ही बिनो पतिव्रत शील धर्म खत्म हो जावे है। जणा पति अत्रि ऋषि री आज्ञा ली और अत्रि ऋषि रो धूणो आश्रम की जगह हो? अरे सा। के जिण जगह आज चित्रकूट है प्रेमसुख जी। हाँ सा। वो चित्रकूट आश्रम बहुत बड़ी पवित्र और पावन तीर्थ जको जगह है। हाँ सा। इण जगह माता अनुसया जी रो और अत्रि ऋषि जी रो आश्रम हो। हाँ सा। राम जी भी बनवास गया जणा बेटा उणी जगह माता अनुसया जी और अत्रि ऋषि जी बांरी भेंट हुई। अरे सा। बा भी स्टोरी आगे आई इण बात रे मायने प्रेमसुख जी। हाँ सा। अब उण टेम रे मायने आज्ञा ली, पाणी रो छांटो दियो, अने 6-6 महीना रा टाबर बणाई दिया। अच्छा। कुटिया रो आडो बंद कर मायने वस्त्रहीन वेन तीनां ने चुंगाई दिया। अच्छा। और वो भोजन हो जको पक्षी पंखेरुआं ने जिमाई दियो और पति आप जीम लियो। अच्छा। अने 6-6 महीना टाबर बणाई दियो, 6 महीना टाबर कांई कपड़ा में हमजे ने कांई बिना कपड़ा में हमजे। अच्छा। झोळियां मांड दी ने बैठी हिंडा देवे, जणा तीनां री राणियां गई। अच्छा। पगां पड़ी माता अनुसया, माफी मांगी। अरे सा। और कियो सा, वाकई में सृष्टि में आप सबसे बड़ी सती हो। अरे सा। म्हे आपरो मुकाबलो नी कर सकां। अच्छा। अर बापुड़ा म्हारे पतियां ने पाछा हाथ जोड़ा तैयार करो। अरे सा। हाथ जोड़ा तैयार करणो कह्यो जणा कियो थे ही पछे पतिव्रता हो नी। अरे सा। थारे मांय शक्ति वे तो कर दो खड़ा। अरे सा। कियो सा, इतनी म्हारे मायने शक्ति कठे जो म्हे पाछा तैयार कर सकां। हाँ सा। जणा जळ रो छांटो दे तीनां ने पूर्ण पुरुष बणाया। जणा ब्रह्मा विष्णु महादेव तीनों कह्यो माता अनुसया मांग। जणा कियो भाई ओ ईज मांगूं, मैं थाने टाबर बणा चुंगाई दिया, जणा म्हारो थां में जीव पड़गो, म्हारी ममता। अरे सा। वात्सल्य है जको स्नेह जको प्रकट हुगो। अच्छा। अब थे तीनों ही पाछा बारी बारी म्हारे कोख जलम लेन म्हारा बेटा बणो। अरे सा। जणा मने दुनिया में सुयश प्राप्त वेई के भाई ब्रह्मा विष्णु और महादेव हील कई माता अनुसया रे कोख पाछो जलम लियो। अरे सा। जणा तीनों ही वचन दियो कि माँ म्हे थारा तीन पुत्र बणां। अच्छा। पहला विष्णु भगवान जलम लियो, जकना स्वामी दत्तात्रेय ऋषि पैदा हुया। अरे सा। ब्रह्मा जी जलम लियो प्रेमसुख जी, जको चंद्रमा पैदा हुया। अरे सा। और शंकर भगवान महादेव जी जलम लियो, जिणा अति क्रोधी दुर्वासा ऋषि पैदा हुया। अरे सा। दुर्वासा ऋषि है शंकर भगवान रो अवतार। हाँ सा। चंद्रमा है ब्रह्मा रो अवतार। अरे सा। और स्वामी दत्तात्रेय ऋषि है विष्णु भगवान रो अवतार। अरे सा। इण प्रकार माता अनुसया जी रे ए तीनों ही पुत्र हुया। अरे सा। बारे आश्रम रे मायने आपणे कुपति और पत्नी बैठा भक्ति करता हा। अरे सा। तो सबसे पहला बतावे कि भाई राजा निमि हुया। हाँ सा। निमि राजा कठे रा है? मिथिला रा। अरे सा। मिथिला रा राजा निमि हा जको प्रेमसुख जी जाने जनक शब्द लागू हुयो। अरे सा। और निमि राजा ही पहलो जनक बणियो। अरे सा। उणे बाद रे मायने जो भी मिथिला रो राजा बणतो नी, अरे सा। उणे जनक केवता। हाँ सा। नाम हगळा रा अलग-अलग वेता। हाँ। ठीक है नी? हाँ सा। तो सीता जी रा पिताजी हा जकां रो नाम ही राजा जनक हो। हाँ सा। पण जनक तो जो मिथिला रो राजा, आज हमें दिल्ली माथे प्रधानमंत्री बणे, उणने प्रधानमंत्री केवे। हाँ। राजीव भी प्रधानमंत्री हो, इंदिरा भी प्रधानमंत्री। हाँ। मनमोहन सिंह जी ने प्रधानमंत्री कहता, मोदी जी ने प्रधानमंत्री केवे। हाँ सा। तो उण कुर्सी रो नाम जनक हो, जको मिथिला रो राजा बणतो जनकपुरी रो। हाँ। उणने राजा जनक कहता, बाकी हगळा रा नाम अलग अलग हुया। अरे सा। तो सीता जी रा जको पिता जको राजा जनक हा नी। हाँ सा। जका रो नाम हो राजा सीरध्वज। अरे सा। ठीक है नी? हाँ सा। और बांरो पिताजी रो नाम हो लोमहर्षण। अरे सा। लोमहर्षण के दो पुत्र हा, जकां रे मायने आपने को सीरध्वज और कुशध्वज दो भाई हा। अरे सा। तो सीरध्वज री पुत्रियां ही दो। हाँ सा। सीता जी और उर्मिला। अरे सा। सीता जी राम जी ने परणाई, उर्मिला जी है जको लक्ष्मण जी परणीजिया। अरे सा। और कुशध्वज री दो लड़कियां ही मांडवी और श्रुतकीर्ति। अरे सा। जकां रो मांडवी रो ब्याव भरत जी रे हाथे हुयो। अरे सा। श्रुतकीर्ति रो ब्याव शत्रुघ्न जी रे हाथे हुयो। अरे सा। तो राजा निमि बतावे कि सबसे पहला पोती धरती माथे श्राद्ध करिया। ठीक है सा। और श्राद्ध कर परान आपरे पितरां री कृपा प्राप्त करी। अरे सा। आ पितरां री कृपा प्राप्त करी के आज जण अत्रि ऋषि जण पूछियो। अरे सा। के हे महर्षि ऋषि। हाँ सा। अब एकोमुखी श्राद्ध रो मतलब एक दिन बिन निमित्त श्राद्ध करणो। हाँ सा। तो कीकर करणो? अरे सा। जणा अत्रि ऋषि जी बाने आ बात बताई कि भाई 16 तिथि है शास्त्र रे मायने। हाँ सा। कई का दंत कथा में के सा राजा कर्ण होनो ही होनो बेचियो और स्वर्ग में गियो जणा के होनो खाऊं कई, होनो पीऊं कई, जणा कियो तू अन्न रो दान करियो कोनी। हाँ सा। जणा के 16 दिन राजा कर्ण पाछो आयो और आई परो अन्न दान दूजो करियो। अरे सा। पण इणो कठी लेख आज तक ना तो भागवत पुराण में आयो, ना महाभारत में आयो। हाँ सा। और इणे अलावा कोई संहिता में उपनिषद में है प्रेमसुख जी तो बात अलग है। हाँ सा। बाकी भागवत पुराण में महाभारत में कठी आ लिख्योड़ो कोनी कि 16 दिन वास्ते कर्ण मरिया पछे पाछो आयो। हाँ सा। आ स्टोरी आपां तो आज तक हुणी कोनी। 16 रो काई कायदो है कि 16 तिथि है आपणे सनातन धर्म रे मायने। हाँ सा। जणा अत्रि ऋषि जी कियो भाई जो व्यक्ति जिण तिथि में गियोड़ो है, हाँ सा। वो बिनो दिन मानीजिया करे। हाँ सा। एकम रो गयोड़ो वे जणा बिनो एकम रो श्राद्ध वे। हाँ सा। बीज रो गयोड़ो वे जणा बिनो बीज रे दिन श्राद्ध वे। हाँ सा। तीज रे दिन गियोड़ो वे उणो तीज रे दिन श्राद्ध वे। हाँ सा। और चौथ रे दिन गियोड़ो वे उणो चौथ रो वे। हाँ सा। इण प्रकार 14 तिथियां है। हाँ सा। एकम ऊं लेर चौदस तक। हाँ सा। और एक है प्रेमसुख जी पूर्णमासी। हाँ सा। श्राद्ध लागते ही पहलो पूनम रो लागे जणा आपां शरद की पूनम केवां, श्राद्ध की पूनम। अरे सा। पूनम ऊं लेर अमावस तक 16 तिथि है जको है श्राद्धां री है। अरे सा। इणे वास्ते 16 रो तो ओ महत्व है कि भाई जको जिण तिथि रा गयोड़ो तो उणो श्राद्ध उण तिथि रो ही करे जणा वो मान्य वे। अरे सा। पहलोड़े दिन शाम रा जागण हो जा, हाँ। दूजोड़े दिन सुबह है जको श्राद्ध हो जावे। अरे सा। रात री 12 बजे हूँ घड़ी पुळ टेम चेंज हो जावे। अरे सा। रात री 12 बजे बाद रे मायने अगले रे जकी श्राद्ध रो दिन वे जके नी घड़ी पुळ लाग जावे। अरे सा। रात रा 10-11 बजे जागण हरू करां। हाँ सा। जणा जके दिन वो गियोड़ा वे उण रात्रि में उणे नाम रो भजन भी हो जावे। अरे सा। और सुबह भोजन प्रसाद एकोमुखी श्राद्ध हो जाए एक दिन रो। हाँ सा। और कुटुंब है, परिवार है, लेन देन है, विप्र है। अरे सा। और सबां ने आपणे को भोजन करावे। अरे सा। जणा बिणूं पितरां री कृपा हो जावे। तो बतावे कि भाई राजा निमि ने श्राद्ध रो महत्व बतायो। हाँ सा। अत्रि ऋषि जी। हाँ सा। और राजा निमि है जको सबसे पहला श्राद्ध करिया। अरे सा। जो राजा जनक सीता जी रे पिताजी हूँ कई पीढ़ियां ऊपर राजा निमि हुया। हाँ सा। राजा निमि से ही जनक वंश है जको चाल्योड़ो है। अरे सा। अब इण बात रे मायने 18 जका पुराण है। हाँ सा। 18 पुराण रे मायने प्रेमसुख जी पद्म पुराण हगळा में मोटो है। हाँ सा। 18 पुराणां में सबसे ऊंचो पुराण तो है भागवत पुराण। हाँ सा। इणे वास्ते आज आपां देखां शहरां में, सिटियां में, मंदिरां में, जठी कथावां चले, जठे के काई कथा चले, सा के भागवत कथा बजे के। हाँ सा। कथा रे वास्ते तो है भागवत पुराण। हाँ। और सिलोकां रे मायने हेंगां में मोटो है पद्म पुराण। हाँ सा। जके ना 56,000 श्लोक है। अरे सा। भागवत पुराण तो लगभग 18-19 हजार श्लोक है। हाँ। कोई पुराण रा 25,000 श्लोक है, कोई पुराण रा 13,000 है। अरे सा। मार्कंडेय पुराण सबसे छोटो, बिना 9,000 श्लोक है। अरे सा। इण प्रकार 18 है जको आपणे को पुराण है प्रेमसुख जी। हाँ सा। 18 पुराण रा अलग अलग ही आपणे को श्लोक है। हाँ सा। तो श्लोक रे मामले में पद्म पुराण हेंगो मोटो है। अरे सा। महत्व में तो ऊंचो है भागवत पुराण। हाँ। और संख्या रे मायने श्लोक हेंगो वाला किणरा है? पद्म पुराण रा। अरे। तो पद्म पुराण रे मायने श्राद्ध रो एड़ो मातम आयो महाराज के। अच्छा। के जिण समय रे मायने राम जी ने वनवास हुगो। और वनवास रे कुछ समय बाद रे मायने राजा दशरथ जी मृत्यु प्राप्त हुयगा। अरे सा। मृत्यु प्राप्त होणे रे बाद रे मायने अर वन रे मायने लारे भरत जी चित्रकूट गया। अरे सा। चित्रकूट रे मायने उण जगह ही भरत जी रो राम जी रो मिलाप हुयो। अरे सा। भरत जी मिलाप रे बाद रे मायने रामचंद्र जी, सीता जी, लक्ष्मण जी अत्रि जी रे आश्रम गया। अच्छा। उण पहला भरत जी लारे जाता रिया। अच्छा। और वांने पिताजी रा समाचार वेगा, कनी मंदाकिनी नंदी ही। अच्छा। उणे मायने राजा दशरथ जी रा वे पिंडदान दूजा आपरा जो भी सत्कर्म वे पूर्वजां रे वास्ते वे करिया। अच्छा। फिर बाद में वांरी आत्मा ने शांति नी मिली। अरे सा। राम जी ने। अच्छा। तो वे तो खुदो खुद परमात्मा भगवान विष्णु रो अवतार हा। अरे। पण लारे दुनिया रे मायने लारे छैलो चलावणो। अरे सा। भाई बड़ो आदमी कोई भी रीत रिवाज निकले नी प्रेमसुख जी। अच्छा। या मोटे घरूं रीति चीज को चीज काम में नी बापो जाके दुनिया में रीति बण जाया करे। अरे सा। के सा मोटा आदमी है, ए भी करे जणा आपां ही करां। अरे सा। जणा राम जी जिण टेम रे मायने गया और अत्रि ऋषि जी रे कुटिया माथे हाँ सा। सीता जी ने माता अनुसुईया जी बहुत ही अच्छी पतिव्रता रा नेम धर्म सिखाया, कई दिन बठे कुटिया माथे रिया। अरे सा। और बाने दिव्य आभूषण भी दिया, दिव्य कपड़ा भी दिया, बे कपड़ा जिंदगी में कदी नी तो मैला वे, अरे सा। ना उण मायने बदबू आ सके। अरे सा। ऐसा प्रेस दिव्य कपड़ा रो मतलब एड़ा रेवेगा, मैं धोन प्रेस करन पेरिया। अरे सा। ऐसी फूल माला जो कदी कम लीजे नी कोई जणा मैं ताजी तोड़न गले में पहरी है। अच्छा। एड़ी एड़ी दिव्य चीजां माता अनुसुईया जी सीता जी ने भेंट करी। पतिव्रता नेम सिखायो। अच्छा। और काफी समय अत्रि जी रे आश्रम में चित्रकूट रे मायने राम जी सीता जी लक्ष्मण जी रिया। अरे सा। जणा राम जी देखर बोलिया, हे अत्रि ऋषि। हाँ। और मने बनवास हुगो और मारे वियोग रे मायने मारा पिता श्री री मृत्यु होगी। तो मैं आ नी चाहूँ कि मारे पिता री महान आत्मा ही दशरथ जी री। हाँ सा। और वांरी आत्मा ने कदी गोतो नी पड़नो चाहिए। अरे सा। और मैं सूर्यवंशी हाँ तो हमेशा मारे पूर्वजां री मारे माथे कृपा रहनी चाहिए। हाँ सा। और इणे वास्ते मैं आ चाहूँ मारे पिता री आत्मा ने पूर्ण शांति कीकर मिले। अरे सा। जणा अत्रि ऋषि जी राम जी ने वदे भी राजा निमि ने भी ओ प्रश्न करियो न वांने मैं श्राद्ध विधि बताई ही। हाँ सा। आप भी श्राद्ध करो। अरे सा। तो के श्राद्ध करां जणा बापजी श्राद्ध रे वास्ते माने पवित्र स्थान बताओ। अरे सा। जणा अत्रि ऋषि कियो पवित्र स्थान मैं बताऊं आपने। हाँ सा। तो आप सीधा ही जाता रो पुष्कर। अरे। और आपने को अणी पहाड़ है, अणी पहाड़ है। अरे सा। अत्रि ऋषि कयो। हाँ सा। और पहाड़ां रे बीच रे मायने तीन पुष्कर है। हाँ सा। आपां जे नयो न बूढ़ो दो ही पुष्कर नाम हुणिया, हकीकत रे माय शास्त्र पद्म पुराण में पुष्कर तीन है। हाँ सा। और उणे मायने कुओ है, उणो भी लेख है, एक बावड़ी है, बावड़ी रो भी पद्म पुराण में लेख है। हाँ सा। और उण बावड़ी रे मायने स्नान करने हूँ और उण जगह श्राद्ध करने हूँ, केवे के भाई पितर है जको बहुत ही खुश हुवे। हाँ सा। और बठूं डायरेक्ट वां पितरां ने मोक्ष मिल जावे, जको ब्रह्मलोक तक वांरी यात्रा ने कोई रोक सके को नी है। जणा अत्रि ऋषि जी कयो, आप सीता जी सहित यूं करो, पुष्कर राज जाओ। हाँ सा। और पुष्कर राज जाई परान आप उत्तम पुष्कर रे मायने उत्तम, मध्यम और कनिष्ठ। हाँ सा। गिणती रे हिसाब में आपां कहां नी भाई, एक, दो, तीन। हाँ सा। उण प्रकार अत्रि ऋषि जी के पुष्कर भी तीन है, उत्तम, मध्यम और कनिष्ठ, तीन प्रकार का पुष्कर है। अरे। तो जिसमें सबसे उत्तम जो वृहद पुष्कर है, उण जगह बावड़ी है। हाँ सा। और उण जगह आप जावो और जाय परान श्राद्ध करो। हाँ सा। जिणूं आपरे पितरां रो कल्याण होय जाई। आ बात की जणा कियो बावजी, म्हे पुष्कर तो जाता रेवां। हाँ। पण म्हे आज आपरी आज्ञा लेर पुष्कर जावां, तो म्हाने श्राद्ध री जो विधि विधान है, हाँ सा। और जो उणी पूरी सामग्री है, जो लेण देण है, अरे सा। वो हगळो कार्य संपन्न कुण कराई? हाँ सा। जणा अत्री ऋषि कियो, आप जाता रहो। ऋषि मार्कंडेय जी बठीजे पुष्कर में। और बैठा बहुत अच्छी तपस्या करे। अरे सा। मार्कंडेय ऋषि? कियो हाँ, मार्कंडेय ऋषि है। जिण मार्कंडेय ऋषि री आयु रो कोई प्रमाण ही है को। अरे सा। मतलब वांरी आयु रो कोई पार नी है। हाँ सा। चिरंजीवी है। हाँ सा। जका संसार में आपां चिरंजीवी गिणां। हाँ। जकां रे मायने नंबर आवे। अरे सा। चिरंजीवी री मतलब है इतनी इतनी उम्र पाई प्रेमसुख जी। हाँ सा। जकां रो आज तक कदी मरतू रो लेख नी आयो कि भाई मरतू प्राप्त होगी काई। अरे सा। अश्वत्थामा चिरंजीवी हो। अरे। भीष्म पिता चिरंजीवी हा, जकां ने इंछा मरतू रो वरदान हो। हाँ सा। मन में जचे उण दिन मरणो। अरे सा। दुर्वासा ऋषि भगवान शंकर रो अवतार चिरंजीवी हा। हाँ सा। श्रृंगी ऋषि चिरंजीवी हा। अरे सा। क्यों दुर्वासा ऋषि सतयुग में भी हा। हाँ सा। दुर्वासा ऋषि त्रेता युग में राम जी री टेम में भी हा। अरे सा। और दुर्वासा ऋषि पांडवां री टेम में द्वापर युग में मौजूद हा। अरे सा। एड़ा एड़ी ऋषि हुया जो चार ही युग में जीवित रिया, बांरी आयु समाप्त हुई को नी है। जका चिरंजीवी में आवे। हाँ सा। रावण भी चिरंजीवी हो, ब्रह्मा जी कनूं वरदान लियोड़ो। अरे। पण उणने कयोड़ो, भाई, ये दो चार काम तू नी करी नी। हाँ। पर स्त्री माथे चित्त नी धरी। हाँ सा। नी करी काज भी तो थारो विनाश हुवे कोई नी। हाँ। जणा प्रेमसुख देखन बोलिया कि जिता धरती माथे चिरंजीवी हुया नी। अरे सा। ज्यां में मार्कंडेय ऋषि बहुत ही चिरंजीवी है। हाँ सा। और वांरी आयु रो कोई पार ही को नी है। जणा राम जी अत्री ऋषि जी ने पूछियो। हाँ सा। ए बाबूजी, मैं पुष्कर राज जाऊं। हाँ सा। और गुरुजी बठे मार्कंडेय ऋषि जी रे हाथों म्हारे पिता दशरथ जी रा श्राद्ध कराऊं। हाँ सा। पण ए मार्कंडेय ऋषि है जो कोई इता आयु रे मायने आपको कि कई कल्पां री आयु है। अरे सा। और वांरी उम्र रो पार ही को नी है। चिरंजीवी है मार्कंडेय ऋषि। हाँ। कियो सा, बिल्कुल मार्कंडेय ऋषि चिरंजीवी है, बींरी आयु रो पार को नी है। तो के बाबूजी, पार नी है, जणा इतो मोटो बाने, हाँ, इतनी लंबी उम्र कीकर मिली? हाँ सा। जणा अत्री ऋषि राम जी ने कियो, देखो राम जी, तुम और लक्ष्मण सीता सहित तीनों ही जणा ज्ञान हुण रिया हो। हाँ सा। एक बात कहूँ जिको याद राखणी। हाँ सा। जीवन रे मायने हमेशा आपणूं बड़ो मिले नी। हाँ सा। उणरे चरणां में प्रणाम करणो। अरे। आपणूं आयु में मोटो आदमी मिले। हाँ सा। जणा बीने पगां रे हाथ लगाय और प्रणाम करणो प्रेमसुख जी। हाँ सा। जणा बे बूढ़िया आपने देवे आशीर्वाद। हाँ सा। प्रणाम करां जणा कोनी के भगवान हजारी उम्र करो भाई। हाँ सा। भगवान खुश राखो भाई, भगवान आजो निरोगो, आपणे जो भी प्रणाम करे। मौज करो सा। और प्रणाम करे जणा आशीर्वाद देवां के नी देवां? हाँ, बिल्कुल देवे सा। कई का होळी दियाळी करे जणा के बोला कि यार प्रणाम करियो, खाली आशीर्वाद दियो अन प्रणाम रा रिपिया नी दिया। अरे सा। तो रिपिया रे लालचूं प्रणाम नी करणो, वो तो लालच हुगो। हाँ सा। निस्वार्थ आपां पूर्वज कोई बूढ़ा बडेरा है, संत महात्मा है। अरे सा। और जो भी महापुरुष है, वांने प्रणाम करां, बे आपरी आत्मा हूँ प्रेमसुख जी जको आपणे आशीष देवे नी। अरे। बा आशीष इतनी अनमोल है जको लाखों रुपया एकानी, करोड़ों रुपया बा आशीष एकानी। अरे सा। अत्री ऋषि कियो भाई, ओ तो प्रणाम रो ही फल है। हाँ सा। जणा आज मार्कंडेय जी लाखों बरी आयु प्राप्त करी है। अरे सा। और 10 चक्रवर्ती भगत हुया जका में बांरो नाम आवे। हाँ सा। और आ धरती रेई नी जद तक बे अमर रेई, मार्कंडेय ऋषि बांरी मरतू वे को नी है। जणा कियो बाबूजी, बांने इतनी लंबी उम्र प्राप्त कीकर हुई? हाँ सा। जणा कियो इण वास्ते हुई कि मार्कंड ऋषि है जकां रो पिता रो नाम हो मरकंड ऋषि। अरे सा। मरकंड ऋषि रे पहला तो कोई आल औलाद ही को नी। पछे बे खूब तीरथ, व्रत, धर्म, दान, पुण्य खूब करियो। अरे सा। जणा बाने प्रेमसुख जी एक बेटा री प्राप्ति हुई। अरे सा। बेटा री प्राप्ति हुई और धीरे धीरे वो बच्चो 5-7 साल रो हुयो। अरे सा। और एक दिन आपणे को आंगणा रे मायने रमतो खेलतो हो। अरे सा। अठीने भगवान री कृपा हुई जको देखो ब्रह्मा जी रा चार मानस पुत्र। हाँ सा। जका बे प्रेमसुख जी हमेशा 5 बर री उम्र में ही रेवे। अरे सा। जका ने सनकादिक ऋषि कया करे। हाँ सा। तो चारां रो भेळो नाम पुकारां जणे कहते हैं सनकादिक ऋषि। हाँ सा। बाकी बां चारां रा नाम अलग अलग है, सनक, हाँ। सनंदन, सनातन और सनत कुमार। अरे सा। सृष्टि रची जणा ब्रह्मा जी हेंगों पहला पोता चारां ने ज पैदाश करिया। हाँ सा। और पैदाश कर परान ब्रह्मा वचन दियो। हाँ सा। कह लो भाई मांगो, वरदान देऊं पछे सृष्टि रचावो। अरे सा। बे कह्यो पहला वचन देवो के मांगो, जणा कियो मैं हमेशा 5 बर री उम्र में रेवां, म्हारो शरीर है नी। हाँ सा। हमेशा 5 बर रे बच्चे जेड़ो रेवे, 5 नी तो 6 बर रे जेड़ो वे, नी 5 तो 4 बर रे जेड़ो। अरे सा। म्हाने कोई भी संसार में देखे तो मैं देखण में 5-5 बर रा टाबर दिखणा चाहिए। अरे सा। आयु भली लाखों बर री प्राप्त कर लां, पण दिखणा चाहिए 5 बर रा टाबर जेड़ा। हाँ सा। ब्रह्मा वचन दे दियो। अरे सा। ब्रह्मा जी वचन दियो, वचन देन बे चारूं सन्यासी बणगा, माळा पहरने निकळगा, सृष्टि रची को नी है। तो संसार में सबसे पहला माळा, तपस्या, याग, हवन, पाठ पूजा सनकादिक ऋषि ज शुरुआत करी। अरे सा। और सनकादिक ऋषियां रे नाम रे माथे ज प्रेमसुख जी आपणे धर्म रो नाम पड़ियो सनातन धर्म। अरे सा। क्योंकि चारों ही ब्रह्म ऋषियां रे मायने पहलो रो नाम हो सनत कुमार। अरे सा। सनत कुमार रे नाम से ही आपणे धर्म रो नाम पड़ियो सनातन धर्म। अरे सा। बां चारूं ब्रह्म ऋषियां ऊपर आज तक कोई ऋषि होया को नी है। बे ब्रह्म ऋषि जंगल रे मायने बैठा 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 मरकंड ऋषि री कुटिया कनूं निकलण लगा है। अच्छा। एरो छोटो टाबर रमतो रमतो देखिया बे भंगवा कपड़ा, होच्यो भाई आ कोई साधु मुनि है। अरे सा। ठीक है भाई, मुनि राजकुमार हो सके छोटा रूप रे मायने। अरे सा। और बच्चो आपणे को दौड़ नाने तो बे चारूं सनत कुमार जी जावता हा। हाँ सा। ए राडो फिर परो ना चारां री पग पकड़ प्रणाम कर लिया है। प्रणाम करिया ना चारां री मुंडा मूं ओ ई शब्द निकलियो, चिरंजीवी भवे। अरे सा। चिरंजीवी रो मतलब भगवान लंबी उम्र देवे। अरे सा। चिरंजीवी भवे रो ए उत्तर दियो। हाँ सा। अर देई परान ओ टाबर चरण छोड़न पाछो आपरे गवाड़ी में रमण लाग गयो है। रमण लागो और क्या आने थोड़ा हुगन मोड़ा हुआ। हाँ सा। ए कियो रे, काई बात है? हाँ। जणा चारूं सप्त ऋषि पाछा रुक परान बच्चा रे हामी दृष्टि घालन देखियो प्रेमसुख जी। हाँ सा। देख दिव्य दृष्टि लगाई, मामलो काई है? हाँ सा। बच्चो आन प्रणाम करिया, आपां आशीर्वाद दियो। हाँ। पाछो आपणे एकदम बारे चारां री आत्मा रे मायने एड़ी एकदम लाई लागी। हाँ सा। दिव्य दृष्टि देखियो, बां ठा पड़ियो, ई बच्चे री तमु तो 6 महीना उम्र है। हाँ सा। वो तो 6 महीना खत्म हो जाए, आपां जको कह दियो कि चिरंजीवी भवे। अरे सा। 6 महीना मरी जणा आपणे चारां रो तो वचन है जको झूठो होय जाई। तो आपां आज सनकादिक ब्रह्म ऋषि, आपां ने दुनिया में कुण तो प्रणाम करी, कुण आशीर्वाद ले? अरे सा। भाई, आपणो तो आशीर्वाद झूठो हो जाई, मिथ्या हो जाई। अरे सा। और जिणरो आशीर्वाद झूठो और मिथ्या हो जावे प्रेमसुख जी, उणने नारकी नरक भोगणो पड़े। अरे सा। ए चारूं कियो, हमें और दूजो कीं चारो है को नी है। इने तो चिरंजीवी बणा सके तो पिता ब्रह्मा जी बणा सके, दूजो नी बणे। हाँ सा। कठ ने माता पिता मिलिया, बातचीत करी। हाँ। और कह्यो रे भाई मरकंड ऋषि, थारे कह्यो एक ही पुत्र है सा बापजी, ओ ई बड़ो दोरो दुखों प्राप्त हुयो। अरे सा। जणा कियो बीं री उम्र 6 महीने री है, 6 महीने मर जावेला। हाँ सा। तो बापजी कीकर करां, माँ बाप कूकण लागा। हाँ। कियो कूक मती, बच्चा ने म्हाने दे। थे तो संसारी मनुष्य नी पूग सको, मैं ब्रह्म ऋषि हाँ, ब्रह्मलोक तक हमेशा ब्रह्मा जी कने जावता आवता रहां, कियो मैं तो बेटा हाँ। अरे सा। और म्हारे पिता ब्रह्मा जी मिलने वास्ते मैं तो ब्रह्मलोक जावता रहां, स्वर्ग लोक में तो ब्रह्मा जी मिले को नी है। क्यों? ब्रह्मा जी रो स्थान ही अलग है। हाँ। विष्णु भगवान री बैकुंठपुरी अलग है, ब्रह्मा जी रो ब्रह्मलोक अलग है। हाँ सा। तो माता पिता कियो कोई बात नी। अरे सा। थे कीकर ले जाओ? कियो सा, मैं इने आशीर्वाद दे दियो चिरंजीवी रो। हाँ सा। अर ओ 6 महीनो मर जाई जणा म्हारो है जको आशीर्वाद मिथ्या हो जाई, मिथ्या हुई जणा म्हाने इणो पाप भोगणो पड़ी। अरे सा। ए उण बच्चा ने ले रवाना होगा प्रेमसुख जी। हाँ सा। सीधा ब्रह्मलोक में गया, ब्रह्मा जी कने, बच्चे ने पहला रास्ता में ही कह दियो। हाँ सा। कि जावते पिता ब्रह्मा रा तू चरण पकड़ लेजे। हाँ सा। प्रणाम ही प्रणाम करजे, जिते आशीर्वाद नी दे, जिते छोड़जे मती। अरे सा। अबे चारूं सनकादिक ले परा, अर ओ छोटो बच्चो 5 साल रो मरकंड ऋषि, 5 हाथ पर रो मारकंडी ऋषि। अरे सा। अर ब्रह्मा जी के लेगा रो जान प्रणाम करिया ब्रह्मा जी हूँ। हाँ। अर ब्रह्मा जी आशीर्वाद दियो, चिरंजीवी भवे, चिरंजीवी भवे। अरे सा। ओ पग नी छोड़िया जिते ब्रह्मा जी कई गया, चिरंजीवी भवे, चिरंजीवी भवे। अरे सा। पांच हात बार गयो, सनकादिक कियो, वाह मारकंड रे, हमें रुक जा। अरे सा। अर परम पिता विधाता है ब्रह्मा जी। हाँ सा। चिरंजीवी कह दियो, हमें थारे चिंता रो काम कोई नी है। अब आ नालका करन चारूं कियो, पिताजी ब्रह्मा जी, इणी तो हमें उम्र 6 महीना री है। हाँ। आप चिरंजीव रो वचन दियो। हाँ। जणा ब्रह्मा जी वचन दियो, जावो मरीज कोई नी, अमर है। अरे सा। तो ब्रह्मा जी रे वचन हूँ सनकादिक हाथे ले जाय और प्रणाम कराय, आशीर्वाद दिराय और अमर कराय दिया। अरे सा। जणा के भाई दुनिया में निवण प्रणाम सबसे मोटी है। अरे सा। और भजन बाणी में गावे प्रेमसुख जी, संतां बिना निवण कुण तिरिया। अरे सा। आदू पंथ निवण पद मोटो, साध संगत वाली किरिया। अरे सा। जणा मतलब निवण पद ने है मोटो मानियो। अरे सा। उण बच्चे ने पाछो लार माता पिता ने होंप दियो, कह लो सा, अब वो खत्म वेज कोनी, ब्रह्मा जी ने चिरंजीवी रो वरदान दे दियो। अरे सा। बे मार्कंडेय ऋषि पुष्कर में रहन बहुत बड़ी तपस्या करी। हाँ। जणा राम जी, सीता जी, लक्ष्मण जी आया। अरे सा। और उण बावड़ी माथे प्रेमसुख जी रात रिया। अरे सा। रात रहन बठे दशरथ जी रा पुष्कर में श्राद्ध करिया। अरे सा। श्राद्ध करन बठे रात्रि विश्राम करियो। अरे सा। रात्रि विश्राम करियो, सुबह री तीन पोर रात की वी। हाँ। चौथे पोर में राम जी ने हपनो आयो। अरे सा। हपने में आपरे पिताजी ने और दादो जी ने, कई पूर्वजां ने देखिया। अरे सा। सुबह दिन होगो जणा मार्कंडेय ऋषि जी ने पूछियो। अरे सा। के बाबूजी, सपने में मैं म्हारे पूर्वजां ने देखिया। हाँ सा। जणा मार्कंडेय ऋषि कियो, आपरो ओ श्राद्ध है जको पूरो वेगो। अरे सा। और आपरा पूर्वज जी श्राद्ध हूँ खुश वेगा। हाँ सा। बांरी मुक्ति मोक्ष कल्याण के जको सब बाने प्राप्त होगो। हाँ सा। जणा बे खुश वे परा दर्शन दिया है। हाँ सा। जो पूर्वज दिख्या बांरी मुद्रा केड़ी ही। हाँ। खुश हा के मोड़ा, के हाथों खुश। हाँ सा। अब दूसरे दिन और बठे विश्राम करियो। ए रात रा लक्ष्मण जी तो आपरे एकानी जान हुई जावता। हाँ सा। सीता जी घूंघट ओळगो ले ही नी। हाँ सा। जणा राम जी पूछ्यो सीता जी ने कि भाई ये पति पत्नी रे पर्दो वही कोनी। अरे सा। अर आप अठे पुष्कर में आया पछे घूंघट ओळगो ही नी करियो। अरे सा। जणा सीता जी कह्यो, आपने तो ठा कोनी। आपां जैसी अत्रि ऋषि री आज्ञा लेर अठे रवाने हुया। हाँ सा। और मने आपरा पूर्वज दीखणा हरू वेगा। अरे सा। राते ही बावड़ी माथे पर श्राद्ध करन रात रुकिया। हाँ सा। तो रात में भी मने आपरा काफी पूर्वजां रा दर्शन हुया। अरे सा। पछे इण पवित्र स्थान में कई दिव्य आत्मा है, कई बड़ा बड़ा ब्रह्म ऋषि है। अरे सा। ए तपस्या करे बार हामी मैं एक पतिव्रता स्त्री उघाड़ो मुंडो कीकर राखूं? जंगल में तो आपां रहता, अर कुटिया में रहता, बठे बात अलग ही। अरे सा। आ पुष्कर भूमि पवित्र, अठे कई दिव्य आत्मा रो निवास है। हाँ सा। इणे वास्ते मैं म्हारो मुंडो उघाड़न किणी बताऊं को नी। तो राम जी के बिल्कुल दर्शन हुया, पूर्वजां रा के बिल्कुल दर्शन हुया है। अच्छा। और उण दर्शन री वजह हूँ मैं होचूं हां नी भाई, म्हारो कोई होरो, दादी होरो, परदादी होरो, कोई मने उघाड़े मुंडे देख ले। हाँ सा। इणे वास्ते मैं घूंघट ओळगो करूँ को नी। जणा राम जी ने भी विश्वास हुयो। हाँ सा। और मार्कंडेय ऋषि कियो सा, आपरो श्राद्ध संपूर्ण वेगो। हाँ सा। और इण श्राद्ध आपरा पूर्वज बहुत खुश वेगा। अरे सा। और अब आपरे कोई चिंता री जरूरत को नी है। जणा वो श्राद्ध कर पुष्कर में राम जी ने पाछा चित्रकूट गया। अरे सा। और चित्रकूट हूँ आगे पछे पंचवटी रे मायने गया, 14 बरो वनवास पूरो करियो। अरे सा। जणा दुनिया में बात चली भाई राम जी ठेठ चित्रकूट पुष्कर में आन श्राद्ध करिया। अरे सा। जणा आगे आगे बात चली, जणा भळे कई ऋषि मुनियां मानखां कने पहुंची। हाँ। जणा भळे लोग आगे आगे श्राद्ध करणा हरू कर दिया है। यूं करता करता प्रेमसुख जी पूरी दुनिया रे मायने और धीरे धीरे श्राद्ध री आ प्रक्रिया है जको फैल गी है। इण वास्ते के भाई आपां तन मन ऊं श्राद्ध करां जणा आपणे पूर्वज आपण माथे खुश वे। अरे सा। पूर्वजां री दया दृष्टि रेवे जणा घर रे मायने हमेशा सुख संपत्ति रेवे, आनंद मंगल रेवे है। अरे सा। और उण घर में कोई बात री कमी रेवे कोई नी है। तो रावजी ऑफिशियल स्टूडियो चैनल रा सब श्रोता ने कहणो कि आपने आ बात केड़ी लागी, कमेंट करन जरूर कहजो, वीडियो ने लाइक शेयर करता रहजो। और रावजी ऑफिशियल स्टूडियो चैनल ऊं हमेशा जुड़ियोड़ा रहजो, ताकि आपने बढ़िया बढ़िया बातां इण चैनल माथे सुणने रे वास्ते मिलेला। हुंकारो देता प्रेमसुख जी और हाथे छोटो हुंकारो देता म्हारे दोहिता हिमांशु राव जी।